बात बा लड़का भइल लड़का तारा लड़का भइल बा अच्छा बधाइयो कल छठियार बड़ी जरूर होवे के बा तारा लड़का भइल बा सब जरूर आइबा का बात बा बमने हमर भैया के बियाह ठीक होइल बा हम काट देबे आइल बानी अच्छा कहिया शादी रवा खुद देख ले अच्छा ठीक बा हम तार भाई के बियाह में जरूर आइबो हमारा 1 लाख के लॉटरी लग गई ये तो बड़ा खुशी के बात है बहुत खुशी के बात है हमारा तरफ से सब कोई के पार्टी तार लॉटरी लागुल हमरो के पार्टी देबानु हाँ तो एक बना लिया सब कोई हमर मरद के मिलिट्री मन में नौकरी लगला बधाइयो मिठाई खिलाओ मिठाई खिलाइयो प्रणाम पंडित जी काहे रोत रहो भाई का भइल बा काहे रोत रहो का भइल काहे रोत रहो बात ही बा सबके यहाँ खुशी के बात है ऐसे रोता नहीं है बात बता हौसला देला कि रोल जाला हौसल जाला पूछा का भइल बोला हमर मरद के मिलिट्री मन में नौकरी तू काहे रोत रहा लड़का भइल बा कल छठियार बा तहार का बात काहे रोत रहो हमर भैया की शादी सेट हो अरे बुआ ते बताओ ते काहे रोत रे हमरा 1 लाख के लॉटरी लागल बा आ पूरा गांव के पार्टी देले बानी पंडित जी के खुशी के बात बा राउर रोवा काहे रोत रे हमार मेरा नहीं यार बात के राजीव मिश्रा के साथ है सब दलाल गंभीर बोलो समस्या प्रणाम गुरुदेव। अरे हमली के गांव में बहुत समस्या हो गई बड़ी जल्दी पूरा गाँव में रोत रुए
रुआ कहाँ बनी? अच्छा कौड़ी का मछिया में रुआ बताई ना गुरुदेव ऐसा काहे भइल बा तनी सोच के बताई तो। गलत तंत्र मंत्र तो हमारा गाँव में कहीं को पंडित जी करेलन, कुछ बताई तो कि कैसे ठीक हुई, कुछ हमने के मंत्र बताई। कौन मंत्र? बोली ना मंत्र, अब हम ध्यान से सुनो तनी। हाँ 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 ठीक बा ठीक बा। गो लागत है कि गुरुजी के बतावल मंत्र पढ़ाई के पड़ी। आका बाका डाका जोर निकल के भागा। अरे तू लोग पंडित जी के बगल में कहाँ बैठा है? पंडित जी के बगल में खाली कन्याएं बैठेंगी। हाँ इधर आप। धन्यवाद गुरुजी, राउर बतावल मंत्र से हमारे गांव दम ठीक हो गई, एकदम पहले लेखा चकाचक। नमस्कार हे दर्शक देवता लोगिन, अपने लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करी, शेयर करें और कमेंट करी। और एक बात आओ खास करके देखना ना भूली हम लोग के अपना चैनल के।